हरता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उदिशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव ओ गजानन. ओम श्री विघ्नेश्वराय नमः. ओम गणेशा पाहि मां श्री ओम शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तिः. अगजाननपद्मार्कं गजाननमहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे. ओम महागणाधिपतये नमः. श्री गणेशा पाहि मां जय गणेशा पाहि मां जय गणेश श्री गणेश ओम गणेश पाहि मां विघ्नराजा विश्वरूपा देवदेवा पाहि मां